तो चलिए नमस्ते प्रणाम सब केहू के पैर छू के प्रणाम करतानी। हम आप सबका भाई भोजपुरी शायर मनीष परदेसी। तक कैसे बानी जा कमेंट करके बताए भी जरूर। बताए में बड़ी बेहद खुशी हो रहल बा कि एक ठिकाना आ रहल बा जौना के नाम बा बबुआ के मौसी की ले गई गाँव की चोर। बहुत जल्दी आप लोग के बीच में ये गाना आ जाई BLM म्यूजिक स्टूडियो कंपनी से। आप लोग भर भर के अपन प्यार दुलार आशीर्वाद दी। एक बोल बा अरे हाला बा बड़ा बेजोर बबुआ के मौसी के ले गईल गाँव के चोर। तो खूब प्यार दुलार आशीर्वाद दी जा। और कल ही गाना रील पे भी आ जाई। एक एक रील बना के अपने भाई के सपोर्ट करी जा। लव यू, दिल से थैंक यू। और आप लोग दिल से सपोर्ट करी हमकी। जय हो।